कुतिया कुंवारा वाला बानो एमे कुत्ता के कुत्ता हम रहने कुतिया आ कुतिया उ रहले ऐसे पहले हम अपना के कुत्ता कहले नहीं हम कि मनीषा के बाउर ना लागे कुत्तावा के मन कइला से अपना कुतिया से भेंट करे के अरे बाप एकरा बाद हम हास्य रस के कवि विशाल हृदय विशाल जी केने बानी रहुआ एकरा बाद ऐसे हम कुतिया कहता देखी हम दिमाग रउए सुन के अपन दिमाग तनी खटौनी तो हम गाय कहीं गा के गाओ तनी रउआ कह अब बड़ी मजा आई सुनब सबे पहले तने कुत्ता कुतिया ए भाई देखो तार भसुर जी ऑफर देता रे कोई बजाओ यार आएगा फकिया ठीक कर ले कुतवा के मन कलस कुतिया से भेंट करे के चल देलस मिजाज बना के तो गइल तो देखलस कि मलिकनिए के लगिया सुतल बिया तो डरे डरे कुकुरा कहे लागल कि ऐसा ने कुछ कही कि मलकिनिया के ना बुझा खाली हमर जानवा बुझ जाओ तो गा के कहलस झलक दिखला जा झलक दिखला जा एक बार आ जा एक बार आ जा आदित्य बाबा जब पिलिया आवाज सुनलस अपना मजनुआ के खटिया के नीचे से मोटकी मालकिन के आंखें में धूर झोंक के अच्छल देलस आज तो चाटो माटो अपना मजनुआ से मिलल हम मिल के कहे लागल कि तुमने दी आवाज लो मैं आ गई तुमने दी आवाज लो मैं आ गई कहलस कि आ गइलू कितना हमरा के मानेलू तू सही साथ देत रहबू तो हम दुनिया से लड़ ले तो मजनुआ गावे लागल कि तुम अगर साथ देने का वादा करो मैं यही मस्ती में सुनाता हूं पिलिया कॉलेज के जब गोजल गवाइल बड़ा अरे जोन करे के बाद तोन कर ना तो हमार मालकिन मोटा की मारी लाठी मारी के डोले में तुर दी तो लई में गा के कहलस पोछिया डोला के कहलस कि बहिया में पास के सैया अरे मारो ना कचकच आही दादा जब इतना बात कुकुरा सुनलस अरे बाप रे बाप देखलस कि हमार ऑफर देतिया तब देरी करे के रहे बाही में ध लेलस आ लागल प्यार करे आ जब प्यार करे लागल तो जानत नहीं का भइल तू तारा फंस गया दिल बेचारा अब फंस गया दिल बेचारा अब कुकुरा कहे कि चल बलिया तब पिलिया कहे कि ना चल सिवान चल मलमलिया चल माहौल गंदा करे लगल अब जान जाए कि घिसियावत गांव में जेने जा सब लोग कहे कि मारो सरे मारो सा दो चार लाठी लागल डार पकिना तो लई में कुकुरा गावे लागल का गावे लागल हर कदम पर कोई कातिल है कहां जाए कोई हर कदम पर कोई कातिल है कहां जाए कोई गुटका खैले बड़ा कुत्ता घिसियावत सन के एगो चट्टी चोरा रहे आदित्य बाबा एगो दुकानदार के ना देखल गई और रात दुकानी में से निकाल के कथा अंतिम चरण पर पहुंचल बिया
आ उहे बीचे में मर लिया पीली जब दू चार डंठा लागल डबल कुकुरा के डांड पर हाँ। तो पिलिया कर मुहवा घुमा के कलश के यही खातिर न बोलेलू डांड पर हमर लाठी गिरता तो पिलिया कलश के कोनो पहला साल के बा हाँ। ई तो हर एक जब कुआर आवेला तब तू आवेलो आ यही तरह प्यार करेलो आ लाठी खा लो तब लोई में गा के कहलो के पिलिया लगी आग सावन की फिर वो झड़ी है लगी आग सावन की फिर वो झड़ी है वही आग सीने में फिर जल पड़ी दू लाठी बरियारे लागल पिंकी पिलियो के जान बच गई आ कुकुरो के जान बच गई दोनों साइड हो गए बाकी भाई हमारा कैसा होला ई नया चुटकिला तनी निकल लगल होके त तनी ताली बजा दी